रे बोल ना एगो पाले निकाल के दे, एगो हमरा के, एगो हमरा भैया के। तो नमस्कार प्रणाम भाई लोग। आज बहुत ही कॉमेडी वीडियो एगो शूट भइल ह। माने बहुत ही ओमे मजा बा, फनी वीडियो बा। माने ओमे ई कॉमेडी के माध्यम से बतावल बा कि ज्यादा उधार ना खाए के चाहिए, आना तो पिटाई होके चाहिए। ई AN कॉमेडी ऑफिशियल के पूरा टीम बा, ठीक बा। और जोन पीछे बतियावता ललका केसला वो कैमरा मैन एबरा बाटे, ठीक बा। ठीक बा, तो वीडियो शूट होता है, वीडियो शूट हो जाई तो मिली काल चैनल पर। आधा मैंने हो गइल बा, तनिसा कम बावे तो जाते से दूसरा एंगल में शूट होई। काल सुबेरे वीडियो देखे के मिल जाई तो तनी चैनल पर सपोर्ट वपोर्ट बनाई लोगिन, ठीक बा। वीडियो के लाइक कर दिलोगिन, कमेंट कर दिलोगिन। आज जौन वीडियो एगो गाना डालल बाटे आरा में दोबारा फिर आइब ना, माने अइबू ना पवन सिंह के गाना, तो ओकरा के तनी शेयर और कर दिलोगिन। अगर नहीं देखल तो जाके देखी, आ नइखी देख ली लोगिन तो ये वीडियो के नीचे ओकर लिंक बा, जाके देख ली लोगिन, ठीक बा। तो मिलत है सन येहू से बिजोर फनी वीडियो में, तब तक के लिए बाय।